मैं तोर बाई हों, हैं? काबर एकर बाई आ, मोरे सही हाफ पैंट पहनत हे। काहे, काबर बीच में आथे बे? तोर गतर ला नहीं जानबर घुरघुरहा। भौजी का तोर गतर ह चलत नहीं है। आँखी ल मूंद ले फुदुर, फुदुर। एकर बाई खंडिया पे निमलिंगे कोतवाल ल गचकाथे। दा, दा, दा। क्या यार धिक्कार है मर्द जात, साले बाहुबली जैसे बॉडी बना। क्या भौजी को धीरे धीरे मारते हो यार? साले जवान भैंसा भी भौजी ल मारथे, साय, साय, साय। भौजी पीरा के मारे, काय, काय, काय। ये दई, मार गे बहिनी, मार गे या। ओ, मार डाला री। यार, एकर घर में आए बहिनी 25-26 साल हो गे, पर आज तक से कभू मार नहीं खा रही यार। आज ये पहली बार ये टूरी के मारे मारो डफरा बजाए कस बजावत हे बहिनी गौटिया। कैसा लग रहा है भाभी? ये दे बाबू, मैं तोला काला बताओं, मार खवई के मारे मारवा चक्कर। अच्छा, अच्छा, संभाल, संभाल, संभाल। थाम, थाम, थामुर दे, थामुर दे। चक्कर, चक्कर लागत हे? हाँ बाबू। तो चक्कर फक्कर थोरे। गौकी लागत हे वो। काला चक्कर, चक्कर लागत। अउ माथा के दर्द बाबू मार गिर जाए के लइकिया। तो चक्कर फक्कर थोरे। तो रोगहा तोर आदमी मारत हे, रोगहा। हाँ, वाह। मार खाए के मारे कमजोरी हो गया। लगत हे बाबू, ओसे जैसन लगत हे यार। कहो मन तो उसने और टूरी जात मन। कैसे? अपन अपन पति मन ला डराथो रोगहा मन। ये ते बाबू कैसे ही डराबे बाबू, सात हमार किंजार के नानी है बाबू। सात हमार किंजरे तो उल्टा किंजार दे रोगहा। माँ कसम, मेरे को लड़की जन्म देती रे बाबा, मैं तो मेरे पति को मारती। तोला कहीं लगिया। ये दे हमार पारा के पतली पतली भौजी मन ला कमजोरी के फोकट में दवाई देथों। दवाई हो? फोकट में दवाई खाओ, कमजोरी भगा। बाबू, कब ले जाते? ले, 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 ले। एक ठन हे, एक ठन, एक ठन। देना तो यार। ते ऐसे कर, ते हाँ, ये अंडा के ढरका पी। तोला कहीं लगिया? कैसे लागत हे वो? लागत हे। पिरात हे का? ये दे बाबू, मारवा जरे में नमक ला छिड़कथस या, नहीं पिराही बाबू। परोसिया तक नहीं पूछ बाबा, रगरगात हे। ये दे बाबू, मार रगरगात हे, चाह चाहत हे, बिछा कस लगत हे। हमार पारा कई झन मार खा रहे थे, भौजी मन बताथे गो। आई काला या। एक कन बिसियाथे। हाँ बाबू। ते हाँ, हिम गंगेल चुपर हिम। ये सही लगा दे तू बाबू। ये पिरावत हे का? पिरावत हे। अब जनात हे। हमू ल जनात हे। ले चलन दे तुहर थिंचक, थिंचक। वाह, ओ टूरी, तोर का तो बाप हमला भका भक मारत हवे, मार कुचरत हवे, अंदर में घुस ले हवस, एती निकल तो खटिया रेंगाव तो मुर्दा रेंगाव तो नास हो। माँ, मैं तो सपना में नहीं सोचे रहे ज्योति, एक झन बेटी ऐसे करके मैं, हाँ, सीना चौड़ा कर कर, काला पढ़े कॉलेज, दू पैसा का नहीं है। माँ, जितना मारना है मार माँ, पर मैं जीव ला नहीं छोड़ सकूं। ज्योति! मत छोड़बे, मारो जी, प्यार करे बेटी। छापड़े का बात मत छोड़े वाला। ज्योति, आज ये बात ते भुला गे ज्योति। जेन माँ अपन कोख में मैं तो 9 महीना ले रखे ज्योति, आज पैदा करके आज ये दुनिया, ये संसार तोला दिखाए। आज ये बात ते भुला गे, अब वो दू कौड़ी के जीवन ला ते छोड़ नहीं सको माँ, ऐसे करके बोलत हस। मोर से बढ़ के आज वो परदेसिया हो गे। ज्योति, तोर जैसे लइका तो मोर नजर में हो नहीं, मोर नजर से ते दूर। मत छोड़ बे बेटी, तो मैं बस्तर ले कट्टा वाला बैगा लाबो, बैगा। अरे पुतवा हर एक रहा पानी के, देख बे मुठा बार मार से सीट सीट आता देखा था। माँ, ते कुछ भी कर ले माँ, चाहे ते मोर जान ले ले माँ, पर मैं जीवन ला नहीं छोड़। ज्योति, जबान संभाल के बात कर ज्योति। काकर साथ कैसे बात करना है, काकर साथ कैसे बात नहीं करना है, यही तोला संस्कार दे हंव ज्योति। छोटे बड़े के तोला लिहाज नहीं है ज्योति। वाह रे लइका, तोर जैसे लइका तो ना, जे दिन पैदा करे, उही दिन मुरकेट के गड़िया देते। आज दिन ला देखे बर नहीं पड़े से दुश्मन, मोर नजर से ते हो ना। अरे ना, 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 रा, रो, ना, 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 रो, ना, ना, रो, ना, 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 रो। ले फिराले दाई, फिराले। आगे से रे सेवक। आगे दाई। ये गांव में काली माता के मंदिर बनाना पड़ेगा। बनाबो दाई। ये गांव में काली माता के मंदिर बनाना पड़ेगा। बनाबो दाई। दाई। पूछ बेटा। 18 पाट 72 बहनी में। हाँ, हाँ, हाँ। कोन घुड़सवार हो दाई? देवी हों रे, देवी। दाई, हाँ, एक बार अपन नाम ला सार देबे दाई। देवी हरों। त का नाम हे दाई? का देवी के इसका? हाँ दाई। मैं श्री देवी। तुमन बार बार मोर जले में नमक मत छिड़को रे। तोर टाइप के पहली बार बइगा देखेंव, माँ कसम। बीच में आवत मार का। तेरा तोर लइका मन के रिस ला हमर ऊपर उतारबे। तो तुमन हमर बीच में आथे कब? बेटा, ज्यादा दाऊगिरी मत देखा। अच्छा। सियान मन ला जाके बताहूँ ना। हाँ। तोर दाईगिरी के साथ। आपसे गुसार देबो। धमकी देथो मोला। हाँ, धमकी देथन। ले जाओ, जाओ। अरे आप भी जाबो। ले जाओ, जाओ। आप भी जाबो, हाँ। ए, जा ना। हाँ। सुखलाल। हाँ। ए माइक ला धर रे। ऐसे? मैं सियान मन ला बला के लात हूँ। एकर कतिक दाऊगिरी हे, तब भी गुसेरथन। जा, जा। अरे जात हँव, ते मोला चैलेंज करबे ते हा। अभी तोर कतिक रही आहे नी। ए, दे, दे। कहाँ जात हस, हाँ? कैसे? कहाँ जात हस ओ? ले ना उठ ना ओ। कैसे मार खाबो, हाँ, कुकुर के सही सेपो, सेपो। वाह, पानी का। ऐसने बेले लागथे मोला। हाँ, मोर ला संफा लेवत हव का? तोर का संफा लो? ते कहाँ जात हस ओ? हमर गाँव सियान मन ला बलाए जात हँव। ये गाँव के चार झन सियान मन ते बलाए जात हस ओ, आई ना। हाँ। कते सियान आधा महूँ देखथों या। कते सियान ला बलाहूँ, ये संफा घर में बलाहूँ। होगे बाबू, 15 साल के नौकरी करत हस। हाँ। लेकिन ये घर के नमक तोला नहीं लग जा। मोला नमक के धमकी मत दे। ओसरे बिहने खेत तन गे रहेंव, बासी लाबे के, बासी लेके बने करे। आहा कन यूरिया ल मिला दे रहे। सारा मिला के बाबू, खाद पतरी में ते हा छेद करत हे बा। हम का छेद करत हन वो? वो तोर घर के चारा नहीं देखत हन? काला? तो टुरिया सुपरवाइजर के चारा जानत हन। संभाल के बात कर बाबू। लइका के जनम ला देहूँ मैं, लइका के काम ला मैं नहीं देहूँ यार। अब सियान मन ला बलाहूँ, तोर कतिक दाव दवन गिरे हे, तब भी घुसर जाही। हाँ, मोरे पोसे कुकुर मोला भूंकत हावत यार। कते सियान था। हाँ, बला के लाहूँ अब भी। जा, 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 अब भी बला के लाहूँ। जा, जा, तो मोला चैलेंज करबे ते। मोला ते चैलेंज मोला चैलेंज करबे। गुरगुरा एकर जात्री आ गे हे। ए, चल तो भैया, चल तो का। चप्पा जाना उठ गया तो। एकर जात्री आ गे हे। ए, कहाँ हे? पाँव परत मौसी। महिला मन ला धर के ला तो। एकर जात्री आ गे हे अभी। ये सही में चल तो भैया। आइए बाबू। का चिल्लाथे का जे? या तो या, या तो या, या तो या। देखे, हमर गाँव के सियान मन के बारे में सुनिस भौजी नहीं, ताने कर बैटरी फुस ले हो गे। ये देखा, नानचुन बात ला मार कहि देंव बाबू। हाँ। मारा फुस ले रुसा के गली खोर भर चिल्लावत हवस बाबू। रुसाबो। सुनत हस बाबू? हाँ। ये घर के बात हरे बाबू। हाँ। तोर लोग लइका मन ह मोर या। हाँ? मोर लइका मन ह तोर हरे या। तोर लोग लइका ह मोर ए। हाँ। अउ मोर लोग लइका ह तोर ए। बाबू। त वइसन में कैसे हो? ते में हे या? हरामी लागे, राम राम के गोठियात हस, हाँ? हाँ? बाबू, अगर समझबे तब की बात कहत हँव। अच्छा, समझबे ते? हाँ बाबू। हाँ। ये घर के बात हरे बाबू। हाँ, हाँ। ये घर के बात ला ते कहाँ बाहर में उछाले बर जावत हस या? ये बात ला कोनो मन नहीं जानत हे बाबू। कोई नहीं जाने। ये बात ला जानत हे तो केवल कोतवाल बाबू, ते बर जानत हो बाबू। दू झन। मोर एक ठन कहना रहिसे बाबू। हाँ। मैं तुम्हें 10,000 रुपया दे बर तैयार हूँ यार। 10,000? हाँ। इकर घर के कतिक धन दौलत चाबे ल कुदोथे नहीं, 10,000 पैसा दूहूँ कथे। बाबू। ए भौजी, हाँ। ए दे, ए दे, हम डाल दे। बाबू। हाँ। पर तो 10,000 रुपया दे बर देहूँ, पर मोरो एक शर्त हे बाबू। का शर्त हे या? ये तो जबान के बात हे। हाँ। एकरा के बात तो नहीं जाना चाहिए। नहीं जाए। मोर कान तक में आवाज नहीं आना चाहिए बाबू। हाँ। निके ते जानत हस ना मैं कोन आदमी हूँ। देना। तोला नहीं जानबो या? ते हमर गाँव बड़े वाला डायन हस वो, डायन। बाबू, हाँ। तोर जबान तोरे जगह रहना चाहिए बाबू। हाँ। ले कल जुआने बैंक जाहूँ, हाँ। पैसा निकाल के लानहूँ अउ 10,000 रुपया तोला देहूँ। चल ठीक हे भौजी। चल बाबू, काम बूता में लग जा। हाँ, हाँ। हाँ। ए देखे, ए हरे हमर गाँव दाव अउ दवई। का कहत हे? हमर घर के बात ला कोई ला मत बताबे। तो 10,000 दूहूँ कहा। कल चल के बात ला हमर गाँव के सियान मन जानही त का कही? वाह रे दोबला सुखलाल, आज तोर मालिक कतिक बड़ बात ला 10-10 हजार पैसा लेके दबा देस, तब का करही? मोर मार पीट के गाँव ले बाहर निकाल दिही। तेकर ले काम करथों भैया, पटेल भैया कर जाथों, सारी बात ला बताहूँ, तभे मोर काम जमत हे। चल, चल, निकलना चाहिए फिर। अब तो तोला दावो, ए बेरा हर ले, ए बैठक म मजा बताहूँ, तोला दावो, रहर ले, ए बैठक म मजा बताहूँ, तोला दावो, रहर ले, ए बैठक म मजा बताहूँ, तोला दावो, रहर ले, ए बैठक म मजा बताहूँ। ए पटेल भैया हवस गा? ए पटेल, दरवाजा ल ढकेल। कोन रे? सही मार के राहत ढकेलथस यार। त ते काबर मोहा टिकट खड़े होबे जी? पाँव परत हों गा भैया। खुश रहो, खुश रहो। हाँ। बता कैसे आहस? आधा भागत आधा रेंगत आहों। ये ले घोंडा तार तो। अरे भैया, का काम से आहस? अरे ठोस काम लेके आहों। कइसन जी? दाऊ ला जानत हस? हाँ, हाँ। दाऊ अपन ससुराल गे रिहिस छट्ठी खाए ला। महाराष्ट्र। महाराष्ट्र। हाँ, हाँ। ओती ले एक से एक संतरी वाला धर के लाय भैया। अच्छा। लाल वाला, सफेद वाला, गोल वाला। हाँ। एक ठन 5 किलो देसी मुर्गा। पार्टी हे, पार्टी। चलो ठीक हे। हाँ। कहत लागे गाँव के सियान दाऊ जी। त जी। वो इनवाइट करे हे, बलात हे, मने बिल्कुल जाबो। जाए लगही। फेर बात अइसे सुखलाल। हाँ। उतना बड़ा पार्टी में दोनों कोई बैठबो, का मजा आही? हाँ, पार्टी में दू झन में कहाँ मजा आही यार? पाँच छह झन बैठ ना, तब मजा आथे। अउ कोई बला ना संगवारी। ता साहू तक रहत दबाथे। भैया ज्यादा साहू कोई बला तो हे नहीं। बला, बला। ए साहू। कोन रे? ए साहू। इतना हो। वाह रे, वाह रे, वाह। अरे, जय राम, जय राम, जय राम। कस रे अड़हा? हाँ। तोला जय राम घलो कहे नइ आय रे? असने तो कथे का जी? वाह, जय राम गा पटेल साहब। जय श्री राम, जय श्री राम। कहाँ जात हो गा? अरे सुखलाल आहे, वो बतात हे। हाँ। एकर मालिक गे रिहिस छट्ठी खाय ल ससुरार महाराष्ट्र। अच्छा, अच्छा, अच्छा। उहाँ ले पूरा व्यवस्था धर के लाय हे, तत्काल आजे पार्टी मनाबो कहिके सियाने सियान बलात हे कथे। भाई, गाँव के सियान बलात हे त हमू ला जाना जरूरी हे ना भाई। मोरो विचार वइसने हे। अरे, एक ठन बात हे गा। कइसन? ये टूरा के बात पतियाय के लइक तो घलोक नइ रहे कभू। झूठे लबारी ताय घला एकरो हे। झूठे लबारी? हाँ जी। जिनगी में सच नइ बोलन त काला झूठ बोलबो यार। बाहर, बाहर दोगला। त ए साहू, ते हा, ते जमाथस यार, कुकरी उकरी सब रहे नहीं। जाए के बात समझ में ही अउ ते हा पटेल। अरे मोर बारे में जानथो सब रे। अंडा वाला हो का? चल सकत हे। त एक काम करथों। हाँ। तोर बर अंडा के ऑर्डर दे देथों, हे नी? बंद कर दी दुकान ला। अरे ऑर्डर दे न भैया, बाहर दे जी। ए दुकान वाला भैया, 13 अंडा रखबे, 13 अंडा का। एक काम करो, तुमन निकलो घर तक, मैं दुकान ले डिस्पोजल लाथों। जल्दी आ, बिल्कुल। जल्दी आथों। ले चलो गा। चल, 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 चल। कहाँ गा दाऊ जी? कोन जी? अरे हमन हरन रे भैया। राम राम महोदय जी। जय सिया राम, जय राम राम सचिव जी। अरे जय राम भैया, जय राम गा। महोदय जी। हाँ, हाँ। बैठो। हाँ, हाँ, हाँ। रामायण में तो मुलाकात होय रहिस भाई। बात सही हे। अउ हमर के कोई विशेष ही काम से आथो। हाँ, हाँ, हाँ। लेकिन आज का खुशी माना होइस भाई? उटपुटान मजाक करथो जी। भाई आप बलाय ल भेजे हो, तब आपके घर में आवत हन। मैं बुलाय ल भेजे हँव? अभी 10 मिनट पहिली सुखलाल गे रहिस हे, चलो गा सियान हो, दाऊ जी पार्टी जोखे हे भाई, सियाने सियान ला बलात हे कि तन तुरंत आत हन हमन। त ये बात के बारे में तो मोला जरा भी जानकारी नइ हे भाई। हो सकथे आप नइ जानो, आपके यहाँ माता राम मन बोलिन होही। अरे पूछ लेव जी, वहू मन ले एक भाखा जी। हो सकथे। ये ज्योति के माँ, यहाँ दे हमर का बड़े बड़े सियान मन आए हे। अई सियान मन आए हवे? हाँ। त तुमन बुलाहो तब आहों दाई। मने तहूँ नइ बुलाए हस ओ? मोला जानकारी नइ हे एकर बारे में, हाँ? त सुखलाल टूरा गे रिहिस कथे बुलाए बर? नौकर बाबू गे रिहिस कथे? हाँ। ले का होइस सियान, काबर आए हे अउ काबर नइ आए हवे? मैं जाके पता लगा के देखत हँव। ले पता लगा के देख। अई पाँव परत हँव सियान हो। खुश रहो, खुश रहो। अई पाँव परत हँव सियान। खुश रहो भाई, खुश रहो। ये दई कइसन बात हे, का बात हे, काबर आए हो? कइसे अलकरहा गोठियात हो? मैं बने गोठियात हँव सियान। अरे भाई, तुम्हरे घर वो नौकर टूरा हमला बला के लाय हे, चलो गा सियान हो, सियान बलात हे कहिके। अई नौकर बाबू तुमला बुलाए बर गे रिहिस हे? वही तो गे रिहिस रे भाई। पर नौकर बाबू करा मैं राम राम कुछु भजे नइ हों सियान। हाँ। अउ नौकर बाबू तुमला कइसे बता दिस होही? नौकरे बाबू ला बुला लेव अउ नौकर बाबू से पता ला लगा लेव सियान। ले, देखे बात ला। अरे चिल्ला यार, ओकर दहल कहाँ फंसा दिस बोले, वही बता के कहाँ रे? आते तो यार लक्कर धक्कर हो जाथे। ए साहू, सब्बो दुकान खोज रहे, बड़े वाला नइ मिलिस। ए चिड़िक चिड़िक वाला बनाबो, ठीक हे? लिटिल पैक, चचा बना डार। हमार तो हो गे रे। हाँ? हमार हो गे हे, तोर अउ तोर मालिक के बचे। जब पाछू डहन जमा कहू कर। त एको कन अगोर नइ सकेव जी? मरतेच रेहेन एकदम पिए। ए दाऊ, चल चल बना डार। काला बनाहूँ रे? ए, मउहा के ना, मउहा के। त जइसन के जोग नहीं, वइसन के भोग मत लगा करता। तिही त केहेस का? का कह रहा मैं? जा रे, हमर गाँव के सियान मन ला बला के लाबे। मोर टूरी बिगड़ गे, तेकर खुशी में पीबो खाबो कहिके। तो दिमाग खराब हे, अइसने बात में बुलाहूँ मैं। अरे, हाँ। ते काबर सियान घला फदीता करवात हस बे? कइसे जी? का बात हे, साफ साफ बोल चल। अरे बात सही हे, बात हे साहू। का बात हे? सही बात ला बताहूँ तब गाँव वाला मन जानही, आपो मन जानहू, हे नी? सब झन जानबो, का बात हे? बात अइसन हे, कइसन? ए दाऊ गे रिहिस छट्ठी खाए अपन ससुरार। अच्छा, अच्छा। मोला बताय रिहिस हे घर दुआर देखबे, अउ खेत खार देखबे कहिके जी। ये बढ़िया बात बोले रिहिस हे। एक टूरी रायपुर ले पढ़ के घर में आए हे। अच्छा, अच्छा, हाँ। अब इकर घर एक झन सुपरवाइजर साहब किराया में रथे भैया। देखे रहेंव ओदे ठेला में एक दिन। त जी, हाँ। मैं खेत तन बिहने जुआर गेंव नी। हाँ। एक टूरी अउ सुपरवाइजर साहब खेत तन अगुवा गे रहय। अरे? मोर ले अगुवा के चल दे रहय भैया। हाँ। उकर मन के चलत रहय यार। कहाँ रे? हाय हाय कांटा गड़ गे। सियान मन से मजाक करथे। अरे का टूरी अउ सुपरवाइजर के प्यार हो गे, इश्क हो गे, मोहब्बत हो गे। ओहो। त जी। ये बात हरे। ये बात हरे। कइसे दाऊ जी? भाई सुखलाल बतात हे, आपके घर में इतना बड़ा घटना हो गे, अउ आप गांव के सियान मन ला घला बताए काबिल नहीं समझो जी। ये बात सही हरे महोदय, पर कइसे करबे, एक बाप होने के नाते घर के मान सम्मान, मान मर्यादा में दाग लग जाही कहिके नहीं बता पाएंव भाई। खैर, मान सम्मान वाले बात तो ठीक है, लेकिन जो भी घटना होए हे, वो चार के पटल म आगे, समाज ला मालूम हो गे, तब कइसे करना चाहत हो? आज बात चार समाज में आ गे हे, चार झन के बीच में आ गे हे। सब ला जानकारी हो गे हे। त नियम नीति तो सब बराबर हे भाई। हाँ, हाँ। जइसे सब बनाथन, वइसे मोरो बना दे भाई। बिल्कुल सोला आना बात कहे हो। एक ठन अउ बात हे गा। कइसन? ए बात ला दबाए बर गा। हाँ। इकर गा भौजी नहीं, मोला 10,000 पइसा दे हे। दाऊ जी, अरे के ठक अइसे पइसा दे दे के दबाहू हो? हो सकथे ज्योति के माँ से भूल जरूर हो होही, फिर भी एक दंड दे बर तैयार हंव। भूल नो हे, जान सुन के गलती। कइसे जी? के गलती हे। एक काम कर रे बाबू। हाँ। कहाँ हे वो लइका मन ला पहिली बला के ला, तब अइसे? निर्णय करही होगा। अभी जात हंव। ए सुपरवाइजर, ए कहाँ जी? भगा। काय कका? अकरहा हीरो लगत हस। काबर चिल्लात हस जी? चल यार, तोर पेशी हे। वाह, अरे मैं कहीं गलती नहीं करे हंव यार। कहीं गलती नहीं करे हस? गलती करे हंव? लगे हाथ भुला जात हस यार। अरे का चीज ला बोलत हस यार? खेतन वाला। खेतन का चीज? छम छम बाजे, ओ चले रिकी पिकी पोको पोको चो। ये मन कोन हरे? पूछ ना जी। कोलिहा पीला तान रे, गांव के सियान मन ला आज नहीं चिन्हस रे। पाँव परत हंव सियान हो। खुशी रहा, खुशी रहा। खुश रहा बाबू, खुश रहा। खुश रहो, खुश रहो। अच्छा, इही हरे दाऊ जी के टूरी? हाँ, इही हरे, देख, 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 इही तो देख ना गा, इही हरे। वाह रे, वाह रे। ढकेल के गिरा डारबे का गधा? त बने बतात हंव का जी। कस रे अड़हा। हाँ। मैं ह तो बतात हंव, ये ह मोला पूछत हे, त तोला बीच में झोझा चपाइस, का मतलब हे बे? अरे, मैं इकर का बचपन ले काम करत हंव, मैं जानत हंव, नहीं जानत हंव, कहीं बतात हंव, का गलत करे, बने बताहूं का जी? घर में रथन, हमू तो जानत हन कि। त का गलत करे, बने बताहूं का? ते एक कन बा उंगली देखात रथस। वाह, ये ला कोन उंगली? वो दे, वो दे, वो दे, उंगली बस मत देखा। बात के लाइन ला बोला थोर भाई। अरे, तोर उंगली देखे बड़े बड़े रखे तुम सर के साले, हम का चीज हन? कहूँ मरी जाबे सर। ते तो मोर बर फेर तो जलना मारथस हमेशा। मोला कभू कभू अइसे लगथे, एकर गुहू ल देखतिस फेर मुहू ल मत देखतिस, तइसे लगथे। साले थोथनहा नहीं तो। तोर बारे में बताहूं ना त तोर बुरा लगही, बतात हंव। का जानथस बे? ए डन। का नहीं जाना, बता भला। का जानथस मोर बारे में? ते सही सही बता। काला? ते तेली होके कइसे ओ दिन कुकरी साग खाए यार? कते दिन देखेस बे? मैं देखे हंव ओ दिन। साले मोर समाज के यहाँ पूरा आदमी बइठे हे। हाँ। हैं, एक आध झन समाज में ते डंड लेवाबे का रे? अरे ये सुखा। नालायक कहीं के। हाँ? त अइसने सियान मन के मजाक बनाए बलाए हस रे। कइसे गा? रे गधा, चार झन में कइसे बोलना चाहिए, कोन से बात ला कोन से समय रखना चाहिए, पता हे? अरे हाव का गा? ए, साहू सर मोर मजाक चलत रथे ना जी। अरे मजाक और आपसी में करना चाहिए। अइसे? चार झन के बीच में नहीं गोठिया जाए अइसन बात ला। बात सही हे गा, मोर से गलती हो गे, मैं क्षमा चाहत हूँ। त पटेल साहब। हाँ, हाँ। ए दे लइका हरे कथे सुपरवाइजर, ले तिंकर मन के कइसन टाइप के बात हे, का गोठ हे, तिही एकन सियान हो फरिया के पूछ तो लइका ल का बात हे तेन ला। बाबू सुपरवाइजर। हाँ सियान हो। ये सुखलाल कहाथे ते बात ह वाकई में का सही हे? ए सुखलाल कका बोला सही बात हे सियान हो। कइसे? कि आज मैं ज्योति से प्यार कर बइठे हंव। हाँ। अरे ओला बहुत समझाए हंव कि मैं तोर से प्यार नहीं कर सकूं करके। अरे लेकिन वो मानबे नहीं करिस। मोर कारण अपन जान दे बर गे रिहिस हे। ये स्थिति ल देख के, अरे आज ओकर से प्यार करे हंव, अब ओला मैं जीवन भर नहीं छोड़ सकूं। खबरदार प्यार करने वाले। अरे जे दिन दाऊ जी अपन घर में तोर रहे बर जगह दिस, साफ निर्देश करे रिहिस हे, देख रे बाबू, हाथ गोड़ ल सकेल के रहूं कबे, त तो ये गांव में घर में तोर रहे बर जगह देबो किहिस। अउ ते इतना हामी भरे के बाद ये गलती करे बर जात हस। अरे सरकारी कर्मचारी होथस, कुछ लिहाज कर, छोटे छोटे लइका मन के आघू मुड़ी गड़िया खड़े हस, फबथे। अब गलती त कर डरे हंव सियान हो। अरे ज्योति ला पूछ लेव। ज्योति। हाँ कका। बेटा, ते शिक्षित लइका हरस, तोला समझना रहिसे, घर के इज्जत का होथे, मान मर्यादा का होथे, जरा सोच के देखे हो। अब गलती तो कर डरेन कका। बेटा, गलती बड़े बड़े से घलो हो जाथे। सियान मन के बात ला मानबो कहू, समझबो कहू, त बिल्कुल हम तुम्हारा भविष्य बनाए के प्रयास करबो। कइसे सियान हो? बिल्कुल भाई, बिल्कुल, बिल्कुल। अइसे का बात हे कका? जो भी हो गे हे, एक सपना समझ के भूल जाओ, अपन अलग अलग हो जाओ बेटी, यही में सबके भलाई हे, घर के मान मर्यादा इज्जत सब बरकरार रही हो। कका, हमला अलग अलग मत करो गा, अगर अलग करो ना कका, त कहीं जाके अपन जान दे देबो कका। वाह रे वाह रे, जान देवइया हो, प्यार करइया हो, जान दे से का एकर हल निकल जही? का ते इही शिक्षा देथस तोर युवा पीढ़ी ल पढ़ लिख के? कका, ये काम हमन करेन ते करेन गा, ये बइठे हे मोर बहिनी मन काबर अइसे करही कका? अरे जे सीख ल ते आज लगा दे हमर गांव में, हो सकथे तोर ला देख के काली गांव के दूसरा लइका अपना ही मने मन के संगवारी बना जही अइसने, तब का होही समाज के? सोचे हो? नहीं कका। ज्योति, नदिया का दो किनारा कभी मिलता नहीं, प्यार मोहब्बत को समाज मानता नहीं, अउ बिना समाज के आदमी के जीना खाना मुश्किल हे, तब कइसे करहूँ बताओ? कका, समाज कुछ भी सोचे, कुछ भी कहेगा, लेकिन मैं जीवन के बिना एक पल नहीं रह वाह रे नालायक, चीर चीर के समझात हों फेर देख लइका ल। माने समाज ले बढ़ के इंकर मन के प्रेम मोहब्बत होगे। बड़ा विचित्र हे भाई। वाह रे, वाह रे। इही ल कथे पटेल। हाँ, हाँ। का पढ़े कॉलेज, 5 पइसा के नइ हे नॉलेज। पढ़े हे ठूरी फेर एको कन गढ़े हे नहीं, तइसे लगथे अरे मोला तो। आज के लइका ल किताबी ज्ञान तो हे, अउ का हे बता ना। अउ आज हर समाज में इही देखे बर मिलथे भाई मोला तो। जगह जगह इही विडंबना हे भैया। जतेक पढ़े लिखे लइका हे नहीं,